मोर घर छितका कुरिया, हाँ। तोर घर महल अटारी, ये आप बर ए। मोर घर छितका कुरिया, तोर महल अटारी, तोर घर रोज महफिल, अउ मोर घर सुन्ना दुआरी। तहूँ भर पेट नइ खावस, महूँ भर पेट नइ खावँव। तहूँ भर पेट नइ खावस, महूँ भर पेट नइ खावँव। तोला अब भूख नइ लागे, अउ मोर करा जुच्छा थारी हे। बहुत बढ़िया। लखेश्वर बघेल जी। माननीय अध्यक्ष महोदय, बहुत हो गया समापन में, बहुत अच्छा। मोर दीदी पूछे हे, एक बात जरूर कहना चाहूँ। दीदी, वइसनहा छितका कुरिया वाले घर मोरो हे दाई, और अब इहाँ का हे, इहाँ तो बड़े अइसे जगह दे दे हें, और हाँसी तक नहीं आय उहाँ बने ढंग लगहा। उहाँ तो अइसे होगे कि घानी कस बइला फंदा गे विधाता, अइसे कस हाल हे। महतारी, मैं वो दर्द ला बिल्कुल समझत हूँ, दीदी, मैं वो दर्द ला बिल्कुल समझत हूँ, ओमा कोई विषय नहीं हे। और हर हाल में दीदी, आप जेन चीज के ध्यानाकर्षण करे हव, वो विषय में हम आगू बढ़े हन।